कंधरा रिपोर्टर मुज़फ़र हुसैन जामरी की रिपोर्ट मुताबिक़ कंधरा में अमन जो पखी उडामी वियो। ॾींहों ॾींहुं ॾोहनि में इज़ाफ़ो। कंधरा रात जे देर सां बाईपास फरीद शाह होटल भरिसां 5 हथियारबंदनि रोड ते खजिन जूं कामूं रखी फुर जे इरादे सां बीठल न बीहण ते कार मथां फायरिंग करे ॾिनी। रिपोर्ट मूजिब यूसी वाह बुरुड़ा जो काउंसलर निसार अहमद खजड़ अल्लाह ॾिनो खजड़ जिन सखर का शहीद राणी बेनज़ीर भुट्टो जी सालगिरह मल्हाए कंधरा तरफ़ अची रहा हुआ त कार जी लाइट ज़रिए रोड ब्लॉक ऐं ॾोहारियुनि खे ॾिसी गाॾी रिवर्स कई, जंहिं हथियारबंदनि कार मथां सीधी फायरिंग करे ॾिनी ऐं मौजज़ाणी तौर बची विया। ॿिए तरफ़ पीपी अॻवान काउंसलर टाउन कमेटी कंधरा यूसुफ जागराणी कंधरा खां सखर वञी रहियो त फायरिंग जो आवाज़ ॿुधो, जंहिं ते यूसुफ जागराणी जे गार्डन ॾोहारियुनि त फायरिंग कई, जंहिं खां बाद ॾोहारी फरार थी विया। शहर में ॾोहारियुनि जो राज बरक़रार, चोरियूं फुरूं रोज़ जो मामूल बणियल आहिनि। गुज़र रात भी कंधरा प्रेस क्लब के सदर अब्दुल हक जागराणी के नौजवान पुट मेहरान जागराणी का फुर 25,000 रोकड़ रक़म फुर करे विया। नौजवान ते चोरन तरफा तशद्दुद भी कयो वियो। पुलिस ॾोहारियुनि अॻियां बेवस बणिजी वई। खजड़ बिरादरी जे वाहिर खोजी कुतनि ज़रिए पेरा खणी ॻोठ आरमरी बंगलो ऐं चिढ़ड़ में एक घर में पहुता 2 शक की बुनियाद ते पुलिस गिरफ़्तार करे वरिता, जिन खां जांच जारी है। खजर बिरादरी के माण्हुनि तोड़े प्रेस क्लब के सदर अब्दुल हक जागराणी एहतजाज कंदे चयो त चोरनि ऋण ॿारे ॾिनो आहे। सिज लथे बाद चोरनि शरीफ़ माण्हुनि जो चैन जंजाल करे छॾियो आहे। कंधरा खां रोड़ी वेंदे रोड नोगो एरिया बणिजी वियो आहे। असां SSP सखर DSP रोहड़ी ऐं कंधरा पुलिस खां मुतालबो था कयूं त ॾोहनि में मुलविज़ जवाबदार अमन जो माहौल ख़राब कंदड़ ॾोहारियुनि खे जेल भेरो करे कंधरा जो अमन अमान क़ाइमु कयो वञे। मां जीअं कंधरा खां वापसि आयुमि त मीरल फ़क़ीर जा कुझु महबूब फ़क़ीर हुयो, हुनजो पुटु महरम हुयो, वॾो फ़क़ीर हुनजा पुट आहे। माना इलाही माण्हू आहे। मूंखे गाॾी में लाइट न हुई। मां जीअं हुते आयुमि त हिन लाइट हुन छितियूं तेज़ियूं, जीअं मुंहिंजी गाॾी किरी पई, मूंखां पैसा 25,000 खसिया, त मोबाइल बि 25,000 जी खसिया, अने मोबाइल बि सॼो सामान बि। हे धक आया।